نعره تڪبير، نعره تڪبير، نعره رسالت. صلوات شريف. الحمد لله العزيز الغفار والجليل الجبار والكريم الستار، والصلاة والسلام على سيدنا محمد المصطفى المختار صاحب التاج والمعراج وصاحب العزة والوقار، صلوات الله وسلامه عليه وعلى آله وصحبه المهاجرين والأنصار على الدوام والاستمرار. أما بعد، أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. فاتبعوني يحببكم الله. صدق الله مولانا العلي العظيم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل وسلم وبارك على نبينا محمد وعلى آله وصحبه أجمعين. حضرات مشائخ علماء کرام، اڪابرين اهل سنت ۽ منهنجا پيارا دوستو، بزرگو ۽ ڀائرو، اڄ جو هي عظيم اجتماع اهل سنت جي حقانيت جو دليل آهي. هي اجتماع جنهن ۾ سنڌ جي ڪنڊ ڪڙڇ کان، هر ضلعي ۽ تعلقي کان ۽ سرزمين پاڪستان جي مختلف گوشن کان اڪابرين اهل سنت ۽ جماعت اهل سنت جو گڏ ٿيڻ ۽ مديني واري سائين جي عشق ۽ محبت جي يا رسول الله جي نعري چوڻ تي محبوب جي غلامن جو هي عظيم اجتماع گڏ ٿيڻ ان ڳالهه جو دليل آ ته سرزمين پاڪستان جماعت اهل سنت جو مرڪز آ ۽ حقانيت واري جماعت اگر آهي ته جماعت اهل سنت آ. مون کي قبلا مفتي محمد جان مدظل هلالي فرمايو ته توهان ان ڳالهه تي روشني وجهو، اهو بيان ڪيو ته سواد اعظم ۽ حقانيت واري جماعت آهي ته جماعت اهل سنت آ، ڇو ته اڄ ڪئين فرقا، ڪئين ٽولا، ڪئين فتنا، ڪئين طرح جا نوان نوان عقيدا گهڙجي رهيا آهن. مخلوق هڪ پاسي لڙندي وڃي، ڪو هن پاسي ٿڙندو وڃي، ڪو هن پاسي ٿاٻڙندو وڃي، پر دوستان محترم، مصطفيٰ ڪريم جا پروانا، مديني واري سائين جا عاشق ۽ مستانا، دنيا هڪ طرف ٿي وڃي، ٿيڻ ڏي، پر مصطفيٰ جو غلام مديني واري آقا جي در جي غلامي نه ڇڏيندو آ. نعرہ رسالت، نعرہ تحقیق۔ آقا ڪائنات فرمايو، مسند احمد بن حنبل ۾ حديث اچي ٿي، منهنجي سهڻي سردار منبر نبوت تي خطاب فرمايو، بيان فرمائيندي سهڻي سردار فرمايو ته اي منهنجا امتيو، اي انسانو، الا يا ايها الناس عليڪم بالجماعت، الا يا ايها الناس عليڪم بالجماعت واياڪم والفرق، اي انسانو جماعت کي مضبوط پڪڙجو، فرقن ۽ ٽولن کان بچي وڃجو. اها ڳالهه هڪ ڀيرو نه، ٻه ڀيرا نه، پر مديني واري مير ٽي ڀيرا فرمائي. گهڻا ڀيرا فرمائي؟ ڳالهايو، گهڻا ڀيرا فرمائي؟ دوستان محترم، مديني واري مير منهنجي سهڻي غيب دان نبي ڏٺو پي ته امت ۾ فتنا پيدا ٿيندا. منهنجي آقا فرمايو، هن حديث کي به مسند. अहमद बिन हंबल में हज़रत अनस रज़ियल्लाहु तआला अन्हु खां मरवी हदीस आहे। मुंहिंजे आका फरमायो त बनी इसराईल 72 फ़िरकनि में विराया हा, पर मुंहिंजी उम्मत 73 फ़िरकनि में विराइजी वेंदी। हर फ़िरको जहन्नम में वेंदो, मगर हिकु जमायत हूंदी जेका जन्नत में वेंदी। हिकु जमायत हूंदी, छा हूंदी? ॻाल्हायो, हिकु जमायत हूंदी जेका जन्नत में वेंदी। सहाबा किराम अर्ज़ गुज़ारियो, आका या रसूल अल्लाह, उहा जमायत कहिड़ी हूंदी? उनजी अलामत ॿुधायो, उनजी निशानी ॿुधायो। दोस्तान मोहतरम, मुंहिंजे आका फरमायो, मा अना अलैहि व असहाबी, उहा जमायत जंहिं ते मां मोहम्मद करीम आहियां ऐं जंहिं ते मुंहिंजा असहाबी आहिनि, इहा ई जमायत हक़ वारी आहे, इहा ई जमायत आहे जंहिंखे अहले सुन्नत व जमात सॾियो वेंदो आहे। दोस्तान मोहतरम, हज्जतुल विदा जे दौरान 1.25 लख कमो बेश सहाबनि जो जुर्मत आहे, इहा जमायत आहे मुंहिंजे दिलबर मोहम्मद करीम जी क़ियादत आहे। इहो इज्तिमा जेको सहाबा किराम जो गॾु थियो, पोइ अहले हक़ जो इहो इज्तिमा जारी आहे, जारी रहंदो। उन इज्तिमा जी, उन जमायत जी हिकु झलक आहे जेका सेवण जी सरज़मीन ते अॼु मुनक़िद आहे। मुझे आका फरमायो, सरवरे कायनात फरमायो, सुनन इब्ने माजा में हदीस ईंदी आहे, मुझे सुहिणे सरदार फरमायो त अलैकुम बिल जमात, तव्हांजे मथां लाज़िम आहे त जमायत खे मज़बूत पकड़ियो, जमायत खां न थिजो, जमायत खां जुदा न थिजो। यदुल्लाह अलल जमात, छो त जमायत जे मथां अल्लाह जो हथु आहे। जमायत जे मथां ॻाल्हायो, जमायत जे मथां अल्लाह जो हथु आहे। मुंहिंजे आका फरमायो, मन शज़ शज़ फिन्नार, जेको जमायत खां टुटो, जेको जमायत खां जुदा थियो, इहो जहन्नम जे खॾे में वञी कियो। जेको जमायत खां जुदा थियो, अल्लाह अल्लाह। सुनन अबू दाऊद में, मुस्नद अहमद बिन हंबल में हदीस अचे थी, रिवायत करण वारो सय्यदना अबू ज़र ग़िफ़ारी रज़ियल्लाहु तआला अन्हु, मुंहिंजे आका फरमायो त मन फारकल जमात शिबरन, जेको माण्हू जमात खे हिकिड़ी गिराट छॾे थो वञे, जमात खां हिकिड़ी गिराट जुदा थिए थो, मुंहिंजे आका फरमायो फ़क़द खला रबकतल इस्लाम अन उनुकिही, उन पंहिंजे ॻिचीअ मंझां इस्लाम जी रसी कढी छॾी। सुनियो, तवज्जो फरमाओ, तवज्जो फरमाओ, मेरे आका फरमा रहे हैं कि जो जमात से एक बालिश्त भर, एक बालिश्त भर, तवज्जो फरमाए, एक बालिश्त भर जो जमात से जुदा हुआ, जो जमात से दूर हुआ, जो जमात से बिछड़ गया, मेरे आका फरमाते हैं उसने अपने गर्दन से इस्लाम की रस्सी को निकाल दिया। दोस्तों मोहतरम, तो ये जमात है, ये जमात है जिसके गर्दनों में मदीने वाले आका की गुलामी की रस्सी है। जो इस जमात से जुदा हुआ, जो इस जमात से बिछड़ा, वो रस्सी उसने अपने गर्दन से निकाल दी। मेरे आका फरमाते हैं जो जमात से टूटा वो जहन्नम में जा गिरा, वो दोज़ख के घड़े में जा गिरा। दोस्तान मोहतरम, ही अकीदे अहले सुन्नत, ही जमात अहले सुन्नत जो मुत्तफिक अकीदो आहे, जंहिं ते अॼु तो असांखे रब गॾु कयो आहे। या रसूल अल्लाह जो अकीदो ऐं मीलाद मल्हाइण वारो अकीदो, मदीने वारे साईं जे उर्स जूं ख़ुशियूं मल्हाइण, इहो उहो ई अकीदो आहे जेको जमात अहले सुन्नत जो सजण खां अकीदो अचे पियो। ओ सुन्नी, तोखे मुबारक आहे जो हक़ वारी उहा जमात रब तोखे नसीब कई आहे। जेको हिन जमात खां टुटियो उहो फ़िरको बणियो, उहो टोलो बणियो, उहा टोली बणी, उहे जहन्नम जे खॾे में किरिया। कीअं जुदा थिया? हिकिड़नि मदीने वारे मीर जे शान में गुस्ताखी कई, जुदा टोली ठाही, इहे बेअदब जहन्नम में किरिया। हिकिड़नि मदीने वारे मीर जे सहाबनि जे शान में गुस्ताखी कई, जुदा टोलो ठाहियऊं, इहे जहन्नम जे खॾे में वञी किरिया। दोस्तान गिरामी, हिकिड़ा। वलियनि जे शान जा मुनकिर थिया। बगदाद वारे गौसे आज़म सुहिणे सैयदना अब्दुल कादिर जीलानी हसनी हुसैनी जा मुखालिफ बणिया, जुदा फ़िरको ठाहियऊं, जुदा टोलो ठाहियऊं, जहन्नम जे खॾे में वञी किरिया। पर सुन्नी तोखे मुबारक आहे, तूं हिन हक़ वारे जमात अहले सुन्नत वारे अक़ीदे ते क़ाइम आहीं। ऐं तोखे मुबारक आहे, इन अहले सुन्नत जमात जे हक़ानियत जो दलील आहे जो सभु औलियाए किराम जमात अहले सुन्नत में। अब आओ जी तवज्जो फरमायो, जमात अहले सुन्नत में निगाह कयो, जे ॾिसंदे त मियां मीर बाला पीर तुंहिंजो आहे, दस्तगीर तुंहिंजो आहे, रोज़े धणी रहबर तुंहिंजो आहे, रोज़े धणी रहबर तुंहिंजो आहे, सखी सरवर तुंहिंजो आहे, ओदा भरचुंडी वारी दरगाह तुंहिंजी आहे, सोई शरीफ़ तुंहिंजी आहे, हे हाला जा मख़दूम हलियो वञ, नारी जा लाल निहार, हे सिंध जा मशाइख निहार, पाकिस्तान जा औलिया निहार, पूरी दुनिया में हलियो वञ, जिते ॾिसंदे औलिया मिलंदा त अहले सुन्नत में मिलंदा। पोइ आउं तव्हांजे हिन अज़ीम इज्तिमा खे ई अपील कंदुसि त ऐ सुन्नी पंहिंजे अक़ीदे अहले सुन्नत ते मज़बूत थी वञो। छो मुंहिंजे आका फरमायो त इहे शैतान इंसान जो बघड़ आहे, जीअं का बकरी धण खां धार थींदी आहे। किबला हे तवज्जो फरमा, इधर तवज्जो फरमाए। जब कोई बकरी रेवड़ से जुदा होती है तो उसको भेड़िया उचक लेता है, उसको खा लेता है। मेरे आका फरमाते हैं कि तुम जमात से दूर नहीं होना, जमात से जुदा नहीं होना। जो जमात से दूर हुआ वो शैतान का शिकार बन गया। सुन्नी ओ मुंहिंजा प्यारा भाउ, अॼु तूं अहद कर हिन सेवन शरीफ जी सरज़मीन ते सुहिणे कलंदर जी हुज़ूरी में वली कामिल जे दरबार जे कुर्बो जवार में ऐलान कर त भली छा बि थी पवे, दुनिया हिकु पासे थी वञे, असांखे अहले सुन्नत जे अक़ीदे खे नाहे छॾिणो। छा इहा ॻाल्हि क़बूल आहे? छा इहा ॻाल्हि क़बूल आहे? मथां मुंहिंजो मौला लख से लख भेरा लो कुर्से तरसे, लख भेरा लो कुर्से तरसे, सूर मिला मदनी रुठो ते मरी वेंदुसि, महबूब रुठो ते मरी वेंदुसि। मुंहिंजे आका जो ग़ुलाम आहे, हिकिड़े बादशाह वक़्त जे क़ैद में आयो आहे। बादशाह वक़्त उनखे उनजी जवानी खे ॾिठो, उनजे हुस्न जमाल खे ॾिठो। बादशाह चवण लॻो त तूं मदीने वारे मीर जो दर छॾ, मुस्तफ़ा जी ग़ुलामी छॾ, पंहिंजी हसीन ख़ूबसूरत न्याणी तोखे परणाईंदुसि, तोखे शादी कराईंदुसि, पंहिंजे मुल्क में तोखे हिस्सेदार बणाईंदुसि, पर मुहम्मद मुस्तफ़ा जी ग़ुलामी छॾे ॾे। फरमाए थो लखे दुनिया जूं हसीन औरतूं अची वञनि, लखी बादशाह तूं मिली वञनि, पर मदीने वारे मीर जे दर जी ग़ुलामी न छॾींदुसि। असां सिर जा सौदा कर बैठे, असां सिर जा सौदा कर बैठे, माल मई तेरे लगियां दिलियां, माल अरबी तेरे लगियां दिलियां, असां इश्क दा कलमा भर बैठे, असां सिर दा सौदा कर बैठे। बोला रांझे दा बेश्त भलेरा, होया सवाया बस हमेरा, क्या करूं सी दोज़ख में असां यार ते तवक्कल कर बैठे, असां सिर दा सौदा कर बैठे। अॼु बदमज़हब कंहिंखे पैसे जी लालच था ॾियनि, कंहिंखे नौकिरी जी लालच था ॾियनि, कंहिंखे छोकिरी जी लालच था ॾियनि। असांजे बदीन में گاڏيون ٽرڪون سامان جون کڻي آيا، چون اسان جي هن مذهب ۾، هن گندي مذهب ۾ اچو، پئسا ڏينداسين، سون ڏينداسين، نوڪريون ڏينداسين، پر عشق وارن چيو، توهان جي سون کي ٿڪ به نه هڻون. هاء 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 هاء، اڙي هن مارويء کي ته ڏسو، عمر ڪوٽ جي اندر، ماروي عمر ڪوٽ جي اندر بنگلا هيا، ماڙيون هيون، زري زربفت جا لباس هيا، پر فرمائي پئي ته عمر پنهنجي اباڻي لوئي نه لڄائيندس، او عمر منهنجي اباڻي لوئي کي داغ نه لائيندس، تنهنجا بخمل باهه ۾ ٻاريندس، لڄ لوئي ڪين لڄائيندس، تنهنجا بخمل باهه ۾ ٻاريندس. او ادا ماروي پنهنجي مارن جي لوئي نه لڄائي، او سني، او عاشق، ڇا تون مديني واري جي لوئي لڄائيندين؟ ڇا محبوب جي لوئي لڄائيندي؟ مديني واري آقا جي غلامي واري لوئي ڪو لڄائيندو؟ نه نه نه، سر قربان ٿي وڃي، جان فدا ٿي وڃي، پر مصطفيٰ ڪريم جو در نه ڇڏبو. ڇا اها ڳالهه قبول آ؟ ڇا اها ڳالهه قبول آ؟ ڪنهن کي قبول آ؟ اٿي اٿي بيهي اعلان ڪر، اٿي بيهي. جي توجه فرمايو، ڪجهه توهان جو ٿڪ به لهي وڃي، 8 ڪلاڪ ويٺا هيو، پوء اٿي بيهو گهڙي کن. ها دوستان محترم، دوستان گرامي، سر وڃي، جان وڃي، هر چيز فدا ڪبي، پر مديني واري جي در جي غلامي نه ڇڏبي. عقيدي اهل سنت کان نه مٽبو. ويهو، ويهو. عقيدي اهل سنت تي مضبوط ۽ قائم رهبو. ها، عضو عليها بالنواجذ، ائين چنبڙي پئو، مضبوط جي هورن سان ڪنهن شيء کي مضبوط وٺبو آ، منهنجي آقا جي در جي غلامي کي مضبوط پڪڙيو، پوء توهان جي لاء هتي به وهوا، هتي به وهوا ٿي ويندي، توهان جا ٻئي جهان موچارا ٿي ويندا. ڇا توهان کي محبوب جي در جي غلامي قبول آ؟ ها، پوء غيرن جي چڪا چونڊ کي نه ڏسجو، لالچ تي نه وڃجو. اي سنيو، اي سنيو، دنيا هڪ پاسي ٿي وڃي، ڀڳي ٺوڙهي جو جبل سيوهڻ کان ڏکڻ تي آ، پر اتر تي هلي پوي، هلي وڃي، پر سني پنهنجو عقيدو نه ڇڏجانء. قبول آ اها ڳالهه؟ محبوب جي محبت جي ناتي توهان ساري جماعت کي هڪڙي اپيل ڪندس، قبول ڪندؤ؟ محبوب جي محبت جي ناتي اپيل آ، درخواست آ ته جيڪي نماز نه پڙهندا هو اڄ عهد ڪيو ته هتون موٽي وڃي نماز پڙهنداسين. هٿ مٿي کڻو. نماز پنج وقت جيڪي پڙهندا هٿ مٿي کڻو. پنج وقت نماز پڙهندؤ؟ رب ڪريم شال اسان سڀني کي عمل جي توفيق نصيب فرمائي. آخر دعوانا. السلام عليڪ يا.